ఓం శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. ఓం గణానాం త్వా గణపతిగుం హవామహే కవిం కవీనాం ఉపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పద ఆనశృణ్వన్నోతిభిస్సి దసాధనం ప్రణో దేవీ సరస్వతీ వాజేభిర్వాజినీవతి ధీనామ విత్రయవతు. గణేశాయ నమః. సరస్వత్యై నమః. శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. ఓం నమో భగవతే రుద్రాయ. ఓం నమస్తే రుద్రమన్యభూతో ధైషవే నమః. నమస్తే అస్తు ధన్వనే బాహుభ్యాముదతే నమః. యాతయుషు శివతమా శివం బభూవతే ధనుః. శివాశరవ్యాయాతపతయానో రుద్రమృడయ. యాతే రుద్రశివా తనూరఘోరా పాపకాశినీ. తయా నస్తను వాసంతమయా గిరిశంతాభిచాకశీ. యామిషుం గిరిశంతహస్తే బిభర్చస్తవే. శివాంగిరిధృతాం కురు మాహి గుంసి పురుషం జగదే. శివేణ వచసా త్వా గిరిసాక్షా పదామసి. యథా నస్సర్వమిజ్జగద్ యక్ష్మగుం సుమనా అసదే. అద్యవోచతది భక్తా ప్రథమో దేవ్యో విషగే. అహీగుశ్చ సర్వా ఆంజంభయన్ సర్వా ఆశ్చయాదు ధాన్యః. అదవ్యస్తామ్రో అరుణ ఉద భభృత్వ మంగళః. ये सेमागुं रुद्रा अभितो दिक्षु श्रुता सहस्रसो वै शागुं हेड ईमहे. असव्यो वसर्पथि नीलग्रीवो विलोहितः. उदैनं गोपादृशन्नदृशन्नुदहार्यः. उदैनं विश्वा भूतानि च दृष्टो मृडयाजिनः. नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे. अथो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो कर्णमः. प्रमुञ्चधन्वनत्वमुभयोरात्मिहोर्ज्यां. याश्च हस्तैषवपराता भगवो वप. अपदत्यधनुस्वगुं सहस्राक्षिषुदेषु दे. निशीरिशल्याणां मुखा शिवो नः सुमना भव. विद्यन्तनुकपर्तिनो विशल्यो बाणवागुम् उत. अनेदन्नस्ते शिव आभुरस्य निषङ्गतिः. याते हेतिर्मीदुष्टमहस्ते बभूवते धनुः. तयास्मान् विश्वदस्त्वमयक्ष्मया परिभुजा. नमस्ते अस्वायुधाया नादताय दृष्टवे. उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तपधन्वने. परिते धन्वनो हेतिरस्मान् प्रणक्तु विश्वतः. अथो यशिदुष्टवारे अस्मन्निदेहितं शम्भवे नमः. नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिगाग्नि कालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सत्त्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः. हर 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 ओम. नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च अरुणाय च नमः शंघाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वधाय च नमो हन्त्रे च हनीयते च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयो भवे च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्थ्याय च कूल्याय च नमः पार्याय च वार्याय च नमः प्रतरणाय जोत्तरणाय च नमः तार्याय च लाभ्याय च नमः षष्ट्याय च पेन्याय च नमः गत्याय च प्रवाह्याय च. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्. उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. शंचमे वयश्च मे प्रियञ्च मे रुगावच्च मे कावच्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे धर्मञ्च मे यन्ताच मे धर्ताच मे श्रेवश्च मे दृष्ट मे विश्वञ्च मे महत्तमतं विश्व मे ज्ञातञ्च मे सूच्च मे प्रसूच्च मे श्रीरञ्च मे वेश्च मृदुञ्च मे यक्मञ्च मे नामयश्च मे जीवासुश्च मे दीर्घायुध्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे सूषा च मे सुदिनञ्च मे.
जातवेदसे सुनभामसोममराति यदोनितः दिवेदः सरः परिषदु दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुन्दुरितात्यग्निः तामग्निवर्णां तपदाज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले दुष्टाम् दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरतरते नमः अग्ने त्वं वारयाभ्यो अस्मान् स्वस्ति विरति दुर्गान् विश्वा पूष्यपृथिवी बहुलान उर्वी भवातो गायनयायो विश्वाणि न दुर्गा जातवेदुरितादिवर्षि अग्ने त्रिवन्मनसा गृणानोऽस्माकं वृतनाजितकं सहमानमुग्रमग्निकुम्भुयमवरमात्सदस्तात् सरः परिषदु दुर्गानि विश्वाश्रमद्देवोदितुरिताद्भिग्निः परत्मोषिकमीढ्योद्वरेषु सनातो धानप्यत्तदस्ति स्वाञ्चाग्नेर्धनं विप्रयस्वास्मभ्यं यशोभगमायजस्व गोभिर्जुष्टमहिजो निषिद्धं तमेन्द्रविष्णोर्णसञ्चरेम नागस्य पृष्ठमपि सम्पदा नो वैष्णवीं लोकह्यमादयन्ताम् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तुमाविद्विषावहै ओम शांति शांति शांतिः न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानशुः हरेण रागं निहितं गुहाया विप्राजदेतयो विशन्ति वेदांत विज्ञान सुनिश्चितार्था संन्यास योगाद्यतय शुद्ध सत्त्वा ते ब्रह्मलोके सुपरान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे दहरं विभावं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसग्रस्तम् तत्रापि दग्रं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्त तदुपासितव्यम् यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य परस्य महेश्वरः यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं यद्भवेत् तत्सर्वं सम्मतां देवनारायणि नमोऽस्तु ते विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि समस्यता ईश्वरः अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मयः दासोऽयमिति मामत्वा समस्वसा ईश्वरः अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्षसा ईश्वरः हरिः ओं दत्तत्रे सा ईश्वरार्पणमस्तु श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओं मातंगवदनानंद सदना
पुटपर्तीश्वरा साई बाबा अब आओ साई नंदलाला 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 साई बाबा अब आओ साई नंदलाला
प्रेम करो मेरा साई प्रसन्न होगा। दुखियों से प्रेम करो मेरा साई प्रसन्न होगा। जिन दुखियों से प्रेम करो मेरा साई प्रसन्न होगा। दुखियों से प्रेम करो मेरा साई प्रसन्न मेरा साई प्रसन्न होगा। कृष्ण राम गोविंद गोकुल नंदन गोपाला। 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 राम कृष्ण गोविंद श्री वृंदावन गोपाला। कृष्ण गोविंद श्री वृंदावन गोपाला। कृष्ण गोविंद भक्तिपुरीश्वर गोपाला। कृष्ण गोविंद भक्तिपुरीश्वर गोपाला। गोपाला गोपाला गोपी मनोहर गोकुल बाला साई मुरारी। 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 गोकुलनंदन गोपाला। भगवते सुदेवा। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो नमः हरे
గురువాయూర్పుర శ్రీ హరికృష్ణ నారాయణ గోపాల్ గురువాయూర్పుర శ్రీ హరికృష్ణ నారాయణ నారాయణ గోపాల్ శ్రీనివాస గోవింద శ్రీ వెంకటేశ గోపాల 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 పురుష గోవింద పుండరీకాక్ష గోవింద పురాణ పురుష గోవింద
సుఖినో భవంతు సమస్త లోకా సుఖినో భవంతు సమస్త లోకా సుఖినో భవంతు శాంతి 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की జై